आज पाछे ही घर के दरवाजे तेरे खातर बंद हो लिए। मरगी तू मेरे खातर अर मैं तेरे खातर। लिकड़ जा तै। तो गिरवा दे इसने, म्हारे ऊपर ना थोपे, आई समझ में? जीवन कितना अनमोल है, क्यों इसने खत्म करण लाग री कुएं में पड़ के? के हो रहा, क्यों बताओगी? औरत की एक इज्जत ए गहना होवे, जब वो ए चला जा ना, तो एक लुगाई धोरे जीण की कोई वजह ना बचती। मर जाण दो मने। देखो जी, आपने छोटा इतिहास सुनाऊं हूं मैं। दमयंती पे विपता पड़ी थी, के उसने अपनी जान दे दी? रामायण का इतिहास ठा ल्यो, सीता माँ ने वनवास हो गया, उसने बहुत दुख झेले वन में, के उसने अपनी जान दे दी? इसा कौन सा दुख हो गया जो थम कुएं में पड़न लाग रहे हो? किम बताओ तो। मेरे में इतनी हिम्मत कोनी कि मैं ये दुख सहन कर लूं। मेरे पेट में बालक है। बाबू। हाँ बेटा। मन्ने थारे ते कुछ बात करनी थी। बोल न लाडो। मैंने थारे ते एक बात छुपाई है, अर इब न्यू सोचूं अक किस मुंह ते बताऊं। ए बावली, तेरा बाप सूं, तन्ने जो भी समस्या सै ना, बेझिझक होके बता, मैं काढूंगा समाधान। मैं जिस छोरे ते प्यार करया करती ना, वो फौज में था और शहीद हो गया, और मैं उसके बालक की माँ बनण आली हूँ। यो के करया है तन्ने? मैं तो जींदे जी मार दिया। बिना माँ की छोरी थी तू, कितने लाडां तै पाली थी। अरे जब लोगां ने बेरा पाटेगा, मेरे मुंह के ऊपर थूकेंगे, अक ये संस्कार दिए छोरी तै। मैं थारे ते बताने आली थी सारी बात, उसते पहला यो सब कुछ हो गया, तो इसमें मेरी गलती है। मन्ने के बेरा था अक भगवान ने मेरी किस्मत इतनी भूंडी लिख रखी। गलती सारी मेरी सै, अक तू पैदा कर दी, ओड जोड़ कर दी। बाबू, हाथ जोड़ूं थारे आगे, थम उनके घरक्यां ते बात कर लो, मन्ने और कुछ ना चाहिए। मैं उसके बिना भी जिंदगी काट लूंगी, मैं अपने बालक के सहारे रह लूंगी, पर उसके घरक्यां ने कह दो, वे अपना लेंगे मन्ने। तन्ने शर्म आवै सै मेरे ते या बात कहती है ना? इतनी बड्डी गलती करके तू के सोचे है, मैं अगले के जाके हाथ पां जोड़ूंगा? इतना ना गिर रहा मैं। आज पाछे ही घर के दरवाजे तेरे खातर बंद हो लिए। मरगी तू मेरे खातर अर मैं तेरे खातर। लिकड़ जा रे तै। बाबू, कम ते कम थम तो नू ना करो। हाथ जोड़ूं थारे आगे, मैं पैर पकड़ लूं। जरूरत ना मेरा हाथ लगाण की। चली जा रे तै, ना तै घेटी में गूंठा दे के मार दूंगा। भूल जाऊंगा तू मेरी औलाद सै। जा। और आज पाछे मन्ने दिखिए ना। मन्ने जो जो देखे सुपने, मन्ने जो जो देखे सुपने, सब माटी में रल गए। भाई रे मेरे तो लाड करणिए मर गए। माँ। हाँ। मन्ने तो सारे दराती ढूंढ ली, कित्ते भी ना पाई। आए, कित गई? कोई बात कोनी, फिर इससे तो काम चला लेंगे, एक गेदा तो हो ही गया यो। कोई ना बेटी, ज्वार तो मैं काट दूंगा, तम इसने ठा ठा के बुग्गी में गेर दियो। ठीक सै। एक गद्दा बना लो, दूसरा और काटूं मैं। नमस्ते जी। नमस्ते जी। घरां गई थी मैं, घरां कोई पाया कोनी। फिर पड़ोसियां ने बताई अक थम खेत में जा रहे हो, ज्यां तै मन्ने आड़ै आणा पड़या। हाँ बेटी बोल, के काम है और तू है कौन? मैं राजबीर की दोस्त हूँ और मैं उसके बालक की माँ बनण आली हूँ। हालात तो इसे हो गए, अक के करते हम? ना तो हमने नू सोच राखी थी अक हम एक दूसरे ते ब्याह कर लेंगे। बस बेटी, क्यूँ मरे मरे पे इल्जाम लाण लाग रही है? अरे इसी कोई बात म्हारे बेटे ने म्हारे आगे नहीं बताई। बाबू, मैं क्यों इल्जाम लगाऊंगी? वो इस दुनिया ते गया तो मेरा ए जी जाणे अक मेरे पे के बीती है। इतने वादे कर रखे थे उसने मेरे ते, सारे उसके गेल चले गए। घणी स्याणी ना बणे, तेरे मन में प्रॉपर्टी का लालच आ रहा है। वो तो गया मर, अर इब तू नू सोचे है, या आधी प्रॉपर्टी मेरे नाम आ जा, ज्यां तै नू कह के मैं पेट तै हूँ। इतना ज्ञान तो मन्ने भी है, वकील का कोर्स करण लाग रही हूँ। उड़ती चिड़िया के पर गिण के बता द्यूँ कित उड़ण लाग रही है। कम से कम ये इल्जाम तो ना लगाओ मेरे ऊपर। मैं तो बस नू चाहूँ अक मेरे होण आले बालक ने राजवीर का नाम मिल जावे। मन्ने और क्याहे का लालच कोनी थारे ते। बस बेटी, चुप हो जा। या बात तन्ने आड़े तो कह दी है, बाहर ना कह दिए, ना तो समाज में तेरी भी बेइज्जती होगी अर म्हारी भी। मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, तू चली जा आड़े तै। और जै तू उरे रहोगी ना, तो हमने मरना पड़ेगा। इस कलंक के साथ हम जी नहीं सकते। ना ना माँ, थम तो क्यों मरो? मैं तो नू चाहूँ भगवान थारे मेरी भी उम्र लगावे। मैं ही चली जाऊंगी इस पाप ने लेके, जो थमने नुए लाग गए तो। सपनों को खोए हैं, अपनों को खोए हैं, इनको इंसाफ मिल बस बेटी, क्यूँ मरे मरे पे इल्जाम लाण लाग रही है? अरे इसी कोई बात म्हारे बेटे ने म्हारे आगे नहीं बताई। भी उड़ गया, दर्द मिटाने वाले कोई नहीं। और जै तू उरे रहोगी ना, तो हमने मरना पड़ेगा। इस कलंक के साथ हम जी नहीं सकते। तुझको करता हूँ मैं यकीन। तंदाने नारो ने रे नारा, तंदाने नारो रे, तंदाने नारो ने रे नारा, तंदाने नारो रे। अच्छा, तो तेरी या कहाणी है। देखो जी, भगवान ने करी थारे गेली माड़ी ए। बाकी थम चालो, आ जाओ, मैं घरां ले चालूंगा अपनी। मैं किते ना जाऊं। जो ताने मन्ने मेरे घरक्यां तै सुणन ने मिले हैं, कल ने वे ताने समाज भी देगा, फेर के करोगे थम? इस समाज की ना चिंता करो जी, जो थारा बालक होगा ना, उसने मैं अपनाऊंगा। आ घणी सोचोगे ना, इस दिमाग की नस पाट जाएंगी। आ जाओ, टेंशन ना लो। हंसते हंसते हम सह लें हर सितम, हाथ में जो तेरा हाथ हो। तेरे नैना क्यों भर आए? अरे वो है सबका, अरे रखवाला, तू हो कहे तो घबराए। तेरे नैना क्यों भर आए? वो तेरे नैना। दिव्या, जो तेरी आंख्यां तै आंसू पड़न लाग रहे हैं ना, वो पूंछ दे, अपने घर में खुशी आओगी। के मतलब? तेरे बालक कोनी होंदे, अर इसके पेट में बालक सै, तो इब तू माँ बनेगी। इसने हाँ भर ली, अक मैं थारे ती बालक दे दूंगी। कौन है या? इसकी कहानी ना पूछे, या कुंवारी विधवा है। कुंवारी विधवा है? हाँ। आज जिद अपने बालक होगा ना, तो जो अड़ोसी पड़ोसी अपनी प्रॉपर्टी पे निगाह गेर रहे हैं, इनके भी मुंह मुड़ जाएंगे। ठीक कहो हो आप। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। ओ जाने वाले आजा, तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। जाने वाले आजा, तेरी याद सताए। ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। आजा भाई, सवेरे कै बजे कही थी, बखत तै उठ लिए, ट्रेन लिकड़ जाएगी। अरे तो ये टेम में होया भाई। ठीक सै माँ, ठीक सै बाबू। अबे ओ दिरांड, बाहर ही नहीं काढ्या करे, जद कोई बाहर ना जांदा हो। पर कोई बात नहीं, आध घंटा और बैठ जाएंगे, फिर चले जाएंगे। हे बेटी, तू बावली हो रही है के? ट्रेन अपणा घर की कोनी, वा तो टेम पे चालेगी। ओ स्याणा, छोरा नै कह दो ना, ना जावै, मेरा जी दुखी पावै है। तो स्याणी, तन्नै तो खुश होणा चाहिए, अपणा बेटा फौज में लग गया है, देश की सेवा करेगा। अरे माँ, तू माड़ा मन ना करै, मेरा बचपन तै सपना था, मैं बड़ा होके फौज में लागूं। अर 20 साल तेरी सेवा कर ली, इब दूसरी माँ की सेवा कर ल्यूंगा। थम चाहे किमे कहते रहो, मेरा जी कोनी मानता। इतने दिन घर तै बाहर मन्नै कदे भेज्या ही कोनी, इब क्यूकर मान जाऊंगी? माँ, बाहर लिकड़ेगा जब तो सीखेगा। तन्नै बेरा तो है, बाळक जब ताईं ठोकर नी खा ले ना, इतना किमे नी बण्या करै। अर फेर यो तो शेर बाळक सै। अर माँ, 9 महीने की ट्रेनिंग है, आ लेगा तावली ए। अर चल भाई राजवीर, क्यूँ वार करै? ठीक सै भाई। देवर, मेरी खातर के ल्याओगा? भाभी, चिंता ना करै, बढ़िया सी चीज ल्याऊंगा, देख के राजी हो जाएगी। अर बेटा, पूछै पाछै फोन कर दिए। एक टोकणी पाणी की लिए जी। अर ध्यान राखिए अपणा, टाइम पे खा पी लिए। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। माँ, इब रोए तै किमे फायदा कोनी। जो होणा था वो तो हो गया। तू नू रोएगी तो हमनै कौन संभालेगा माँ? बहू, म्हारे बेटे नै देश खातर इतना बड़ा काम करया, खुद शहीद हो गया, अर दुनिया उसके ऊपर इसे इसे लांछन लावै, इस बात का दुख सै मेरै। बाबू, दुनिया के कहण तै के है? म्हारा राजवीर बहुत अच्छा आदमी था, इतना गलत काम कोनी कर सकता। किसे की कंवारी छोरी नै माँ नहीं बना सकता वो। राही मनवा, दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। टैंकर। हाँ। के करण लाग रहा है? अरे बग्गी में ग्रीस दिया था, काले हाथ हो रहे थे, उननै धोण लाग रहा हूँ। आज मेरी पढ़ाई पूरी होगी है अर मन्नै वकील की डिग्री मिलगी। देख। जानू, ये डिग्री मुझे भी मिल सकती है? तन्नै डिग्री तो मिल जाएगी, लेकिन नू बता, जब तू फाइल ठा के चालेगा, उसके नीचे दब जाएगा। कू कू करै कुत्ते की ढाळ, पहलां हाइट काढ ले। जानू, आप वकील तो लग गए, आप मेरी पत्नी हो, आपका धर्म के कहै है, मेरी हाइट काढण की दवाई दवा दो। तमनै बेरा है, मन्नै थारे गेल ब्याह क्यूँ करया है? क्योंकि तम मन्नै बहुत घणे क्यूट लागे, जिस तरह वोडाफोन आला कुत्ता ना आया करै, उसे। अर इस जन्म में थारी हाइट ना कढै, ये आगले जन्म में देखियो। फिर एक काम करो, मेरे नाम का तम बाळक जाम द्यो, उसकी हाइट लिकड़ जाएगी, उन्नै डिग्री मिल जाएगी। होगी थारी बात पूरी। इब एक काम करो, पहले कॉफी बना दो, फिर आपां इस टॉपिक पे बात करांगे। अर मेरे पैर भी दाब दियो। तेरी सेवा करूँ ना, मन्नै सुकून मिलै है जानू। आ जाओ इब। संग संग चलूंगी मैं, बन के बसंती पवन। जीजी। हाँ। ए श्वेता, क्यों रोई? के बात होगी? सब मेरे ते इस बाळक के बाप का नाम पूछैं। के जवाब दूं मैं उन्हें? सब नू कह हैं, तेरा अर पवन का के रिश्ता है, किसका पाप ले हांडै तू पेट में? पर मेरे धोरै उनकी बातां का कोई जवाब कोनी। तू रोवे ना, तेरा हर सवाल का जवाब है मेरे धोरै। तू 2 मिनट रुक। अरे, के हो गया? अरे, किमे बात भी बताओ तो। दिव्या, के है यो? के करवाण लाग रही मेरे पै तू? सिंदूर सै यो, भर दे इसकी मांग अर कर दे सबके मुंह बंद। दिव्या, अपने सुहाग का बंटवारा करे है तू। मन्ने बेरा है इस बात का। पछताओगी। तन्ने जिम्मेवारी ली थी इसकी, अर मेरा पतिव्रता धर्म बणै है कि आपकी जिम्मेवारी ने निभाऊं। देख ले, तू दासी हो जाएगी। मन्ने खुशी चाहिए। मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है, पल भर की जुदाई फिर लौट आना है साथिया। अब कोई भी तेरे तै ताना मारै अर नाम पूछे ना, बेझिझक बता दिए, इस बालक के बाप का नाम पवन है। जीजी, मैं थारा यो शान क्यूकर तारूंगी? इनने मेरे बालक तै बाप का नाम दिया अर थमने मेरे खातर अपने सुहाग का ही बंटवारा कर दिया। थारा ये एहसान मैं जिंदगी भर भी ना तार सकती। अगर कल नै मन्ने थारे खातर अपनी जान भी देणी पड़गी ना, तो भी मैं पीछे नहीं हटूंगी। हंसते हंसते मैं अपनी जान भी दे दूंगी। थम मेरे खातर इंसान कोनी, भगवान हो। श्वेता, चुप, रोवे ना। सविता, मैं तो एक ए बात कहूँगा, इसने तेरे ती भाण मान्या है ना, तो तू भी भाण बन के रहिए, सौतन ना बनिए। बस इतना कहण पुगा दिए। आज तो मन्ने तू घर नै राख ली, काल नै थारा जूत बाजेगा ना, तो वो ही समाज फेर बोलेगा। माँ। हाँ। जाऊँ माँ। आए बेटी, आज तो तन्ने रोटी भी ना खाई, इतनी तावली क्यां तै जा है? माँ, आज बहुत इंपॉर्टेंट केस की सुनवाई है अर मन्ने तगाजे तै जाणा पड़ेगा, ना तो मैं लेट हो जाऊंगी। आए बेटी, केस तो तेरे रोज के चल ही जा हैं, रोटी भी टाइम पे खा लिया कर। अर आपां कमावां के खातर हां, पेट खातर ना। माँ, तू चिंता ना करे, मैं कैंटीन में जाकर रोटी खा लूंगी। पर तन्नू बेरा है, वो केस बहुत पेचीदा है अर क्लाइंट बहुत दुखी हो रही है। अगर मैं इब टाइम पर नहीं पहुंची ना, तो जज फिर ते एक तारीख दे देगा। अर मैं तो न्यू सोचूं हूँ, आज वकीलां ते डिस्कस करके ना इस केस ना आज ही जीत जाऊं। बेटी, तेरी मेहनत अर लगन देख के मेरा मन नू कहे, तू पक्का जीतेगी, क्योंकि तू सच्चाई की लड़ाई लड़े है। हाँ बाबू, तू चिंता ना करे, चाहे कोई दुखियारा हो, मैं किसी ने भी दुखी कोनी होण दूं। बस तेरा आशीर्वाद मेरे ऊपर बना रहे। खुश रह बेटी अर कामयाब हो। अर तू भी बावली है, बखत ते रोटी पो दिया करे। गलती होगी आज, काल तै कर दूंगी। इब मैं टिफिन पैक कर दूं एक बारी। रहण दे माँ, बाद में देखूंगी मैं। ठीक सै बाबू, हाँ? तो जूस पी लिए तो। हाँ। छोड़ आऊं बाबू। हाँ। एक, दो, तीन। पकड़ी मैं। पकड़, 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 पकड़। मम्मी का? पकड़ो। मम्मी का? मम्मी का? इधर, इधर, इधर देख, इधर। हमने भी खेल पा गया है। और के? दे तेरे पापा आ लिया। यो 5 साल का हो गया, इसकी आंख बांधी रखो हो, इसका जी दुख कोनी पांदा? स्याणा, किम्मे कोनी होंदा, यो तो एक खेल सै। थोड़ी देर पहले या पट्टी इसकी आंखें बांध रखी थी, या ढूंढे थी हमने दोनों ने। अरे तम तो दोनों बावली हो रही हो, खेल खेल तै काम कोनी चाले। बालक ने शिक्षा और संस्कार दोनों चीज चाहिए। मैं इसका स्कूल में नाम लिखवाऊंगा, नू काम कोनी चाले। म्हारा जी कोनी लागे इस बिना, मैं कोनी खंदावे इसने स्कूल में। अर हम तो इसने दिन में सोण भी ना देते, नू सोच के म्हारा जी क्यूकर लागेगा, अर थम इन्हें स्कूल में भेजण की कहो। ना स्याणा, मेरा जी कोनी लागे। अर जब पढ़ाई इतनी जरूरी है, तो एक मास्टर ने घर ने बुला ले, अड़े ही पढ़ा देगा इसने। ज्ञान है। तू एक बार ठंडे दिमाग तै सोच, चाहे बालक गरीब का हो, चाहे अमीर का हो, उसते भेजना तो पड़या करे स्कूल में। तू रामायण का इतिहास ठा ले, राम जी हर थे, जिस तरह थोड़े से बड्डे हुए, उनती गुरुकुल में भेज दिया। लेकिन आजकल गुरुकुल तो सै कोनी, या पढ़ाई सै, लेकिन वो ज्ञान और वो संस्कार आपां दे सकां हां। स्कूल के आने के बाद बालक की जो शिक्षा दे सके है ना, वो माँ बाप भी दे सके है सामाजिक। जो थारी ड्यूटी है ना, वो निभा लियो। तड़कै मैं स्कूल में नाम लिखवा आऊंगा इसका। ठीक सै। ले जा भीतर। चल, मैं खाना खवाऊं ना। माई। हाँ भाई। 1000 एक रुपये दे ना। 1000 रुपये? हाँ। के करेगा भाई? मेरा फोन का रिचार्ज खत्म हो रहा है, वो करवाना है। तो भाई मैं कित तै दूं? तेरी बहू तै ले ले। किसी बात करे माँ, सारी तनख्वाह तो वा तन्ने दे दे है, हिसाब किताब तू रखे, उस पै रुपये कड़े तै ले लूं? तो मैं कित तै दे दूं? घर में लाग गए हैं, खाती कोनी मैं उन नोटां ने। तो इस बात का मन्ने थोड़ी बेरा है, तू खावे के करे है? मेरे गैल माथा ना मारे भाई, बता दी है तेरे ते। तो माथा मारने वाली कौन सी बात सै, 1000 रुपये दे दे मन्ने तू। जब लाग लिए सारे पीसे, कित तै दे दूं? के घर में 1000 रुपये कोनी? कोनी। करड़े काम कर दिए माँ तन्ने। करड़े काम तो स्याणा आपने कर रखे हैं, माँ गेल्यां क्यों लड़न लाग रहे हो? और रुपये पर्स में धरे, काढ़ ल्या। तो फिर इतनी बात होगी, तू पहले कोनी बता सकै थी? हाँ तो कमाणा नी चाहिए के आपने? आप कद ताईं नू काम चलाओगे? भगवान हाथ पैर दे रखे, सूती ढाला कमा सकै तू। यो तो रोला है, हाथ दे रखे, पैरां तै लंगड़ा हूँ, तद्दे कमा कोनी सकदा। तो बैठ के भी काम कर सको रिसेप्शन। राजवीर। राजवीर। बेटा, तू कित चला गया था? अरे, यो क्या हाल बना रख्या है? मेरा फूल सा बेटा, देखियो, क्या हाल हो गया इसका। तो बेटा, इतने दिन तू कित था? फौज आले तो नू कह थे तू शहीद हो गया था। बाबू, ये सवाल जवाब पाछे कर लियो, पहले एक बार इसने बिठा लो। हाँ, तो तावले लियाओ ना खाट ने। गुंजन, बेटी पानी लेके आई गिलास। लेके आऊं। माँ, ले बेटा। ठीक सै ना तू? हाँ बाबू। इब तसल्ली तै बता, तू कित था, तेरे गेल के होया? बाबू, म्हारा ट्रेनिंग कैंप पे आतंकवादियां ने हमला कर दिया था। सारे जवान शहीद हो गए थे, हम दो तीन बचे थे। हम दो तीन उनके गेली भाजे ने, तो हम उनने पकड़ लिए और 5 साल उड़े ही रहे हम। अच्छा बेटा। बड़ी मुश्किल तै छुटा के आया हूँ मैं, बहुत मारे हैं मेरे। हाँ बेटा, तेरी हालत तो दिखने लाग रही है। नू कहा करे, सांस दी है ना, तो उसका कोई किम्मे कोनी बिगाड़ सकदा। अर तू नू कहा करदी ना, इस बालक आला व्रत का करके मैं के करूंगी, अर मैं क्यां तै व्रत करूं यो, उसे का नतीजा है, भगवान ने इसकी सुरक्षा करी है उड़ै। अर आज तेरे वो व्रत इसके काम आए हैं, जो म्हारा बेटा घर ना आया। हाँ स्याणा, तम ठीक कहो थे, जो मन्ने कर्म करे हैं ना, भगवान उसका फल जरूर देगा, और दे भी दिया। ये मेरे राम और लक्ष्मण की जोड़ी पाट गई थी और आज कट्ठी होगी। मैं बहुत खुश नसीब हूँ शाला। माँ, तन्ने भी बेरा है, माँ की ममता में बहुत शक्ति हो है। जे बालक सात ताळां के भीतर हो, भगवान ने भी उसकी ममता के आगे झुकणा पड़े है। अर आज देख, राजवीर आ गया ना तेरे धोरे। स्याणी, एक काम कर। हाँ। दूध में हल्दी गेर के ल्या, हाँ, थोड़ा घी भी गेर ले जा। डॉक्टर ने बुला लो, वो तो मैं लेके आऊँ। माँ ममता का एक कलश है, जीवन ज्योत है, अमृत रस है। जा भीतर बैठ के खा ले, ठीक है? बाहर ना जाइए। यो के दिवा के ल्याई है इसने? नमकीन है जीजी, घणी जिद करे था कि नमकीन खाऊंगा, फिर मन्ने दवा ए दिया एक पैकेट। तो बालक तो नू ही जिद कर लिया करे, अर तू तो समझदार है। काल इसका पेट में दर्द हो रहा था अर तू नमकीन दिवा लाई, फिर हाजमा खराब हो जाओगा। तेरी बात भी ठीक है जीजी, पर मैं एक माँ हूँ, मेरे ते छोरा रोता ना देख्या गया, तो ज्यांते मन्ने दवा दी। तेरा तो दिमाग खराब है, जब कह दी ना नमकीन कोनी खाणी, चल भीतर। राजवीर, तू? हाँ, मैं। पर तू तो मर गया था। कौन है यो? मैं मरया कोन था श्वेता, तेरे प्यार की ताकत मन्ने मौत का मुंह तै उल्टा ले आई। तो आज लग कित था तू? 6 साल हो गए। मेरे दिल में तो नू थी अक तू मन्ने छोड़ के चला गया, मेरी जिंदगी खराब करके कित चला गया था तू? एक बार भी ना सोची तन्ने मेरे बारे में। मैं तन्ने छोड़ के ना गया श्वेता, बहुत लंबी कहानी है, मैं तन्ने पाछे बताऊंगा। तन्ने तो इस बात का बेरा था ना कि मेरे पेट में तेरा बालक है। मेरे बारे में ना सही, कम ते कम अपने बालक के बारे में तो सोचता। आज क्यूकर याद आ गई तन्ने मेरी? इब मैं अपना फर्ज अर तन्ने तेरा हक देण आया हूँ। कित अपना बालक? चाल, आपां उस गेली अपनी नई दुनिया बसावांगे। इब मेरे अर मेरे बालक के प्रति तेरा कोई फर्ज ना रह्या। यो हक मैंने किसी और ते दे दिया इब। किसी बात करे श्वेता तू? अरे के मेरा प्यार इतना कमजोर था जो तन्ने अपनी मांग में किसी और का सिंदूर भरवा लिया? तो के करती मैं तेरी मरण की खबर सुन के? जब मेरे बाप ने बेरा लग गया कि मेरे पेट में बालक है, उसने तो मेरे धक्के मार दिए। फिर मैं तेरे घरां भी गई, तेरे घरक्यां के आगे मैंने हाथ जोड़ के भीख मांगी अक इस बालक ने राजवीर का नाम दे दो। उनने तो मेरा बालक पाप बता दिया। तो के करती मैं? मैं तो मरणे चली गई थी और कोई दूसरा रास्ता ना था मेरे धोरे। उस टाइम पे भगवान ने मेरी जिंदगी में पवन भेजा, एक फरिश्ता बना के, जिसने अपने बालक ते अपना नाम दिया, मेरी मांग में सिंदूर भरया, मेरे ते रहण की जगह दी। तो क्यूकर हक ना देऊं इनते? क्यूकर भूल जाऊं इनके एहसान? तो फिर इनके एहसान तो तेरी जिंदगी पे हैं, मेरे बालक पे थोड़ी हैं। तू एक काम कर, मन्ने मेरा बालक दे दे, अर तू इनके धोरै हंसी खुशी रही जा, मेरे कोई दिक्कत कोनी। तो इब इस बालक पे भी तेरा कोई हक कोनी। एक गाय जब बछड़े ने जन्म दे ना, अगर उसके बछड़े ने कोई दूर करे, तो वा भी शेरनी का रूप ले ले है। तो मन्ने तो 9 महीने पेट में राख के इसते जन्म दे राख्या है, मैं ना दूं इसने तेरे ते। अर भूल जा इब इसने अर मन्ने तू। छोरा के हाथ भी ना लगा दिए, काट दूंगी हाथां ने। तू हाथ की बात करे है, अरे मैं इसने लेके जाऊंगा। राजवीर, छोड़। छोड़ इसने। चुप चाल, आड़े ते चला जा, नी बीच में तै पाड़ के दो बना दूंगी। इस छोरे की एक नी, दो दो माँ हैं। मन्नै बेरा है, थम नू कोन मानो। कटप्पा! ये औजार चलाणा लुगाइयां के बस की बात कोनी। इन हाथां में चूड़ी अच्छी लागै है, हथियार नहीं। अर के कह, छोरे नै कोनी लेके जाणा? मेरे छोरा नै हाथ ना लगाइयो। हाँ? जीजी। के कह है? ना। जीजी। छोरा नै छोड़ दे। लाडो। छोरा नै छोड़ दे। बेटा, बेटा। राजवीर, राजवीर। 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 लाडो। राजवीर। बेटा। मेरे रग रग में तेरा नाम है माँ, तू ही मेरे दिल की सांस है माँ। तंदानी नारो ने रे नारा, तंदानी नारो रे, तंदानी नारो ने रे नारा, तंदानी नारो रे। राजवीर, यो किसका बाळक लियाया तू? बाबू, यो मेरा ही छोरा है। तेरा छोरा? हाँ, थम भूल गए? 6 साल पहले एक छोरी आई थी our new कहवै थी, मेरे पेट में राजवीर का बाळक सै। वा झूठ ना बोलै थी। अर थमनै के करया? पाप कह के उसकै धक्का मार दिया। यो पाप कोनी, यो इस घर का वारिस सै। अर थारी वजह तै मेरा प्यार आज किसे और की अमानत हो रह्या है। उसनै तो मैं भूल गया, लेकिन अपणे बाळक नै कोन छोड़ सकदा। ठीक है बेटा, उसनै घणी कोशिश करी म्हारे ती बताण की, मैं सही हूँ, मैं गलत कोनी। फिर हमनै नू लाग्या, वा म्हारे पीसे हड़पण खातर आई है, तेरी जमीन लेण खातर आई है, ज्यां तै हमनै भजा दी वा। ठीक करया, इसनै आड़ै लियाया तू। देवर, तू इस छोरे नै ले तो आया, फिर इसकी माँ इसके बिना क्यूकर रहैगी? अर तू तो अपणा घर किते और भी बसा लेगा। मन्नै कोए मतलब कोनी, चाहे वा किसे ढाळ रहवै। मन्नै मेरे छोरे तै मतलब था, जो ल्याया मैं खोस। अर इब थम मन्नै एक बात बता द्यो, थम इसनै अपणाओगे के नहीं? राजवीर, तन्नै या बात किस तरह कह दी भाई? भाई भाई की भुजा होया करै, अर यो तो अपणा खून है। तू इसनै आड़ै लियाया, तन्नै तो अच्छा काम करया है। हम सारा परिवार तेरी गेल्यां खड़े हैं। अर हम तो बेरा ना इसनै कद अपणावांगे, इसनै देख नै दादा की गोदी में क्यूकर लोट रह्या है। इब्बे तो यो आया आया है, माँ बगैर क्यूकर रहोगा? थम या बात ना सोच रहे। स्याणी, देखिए, अपणा अपणा दिख्या जिद्दे तो मेरी गोदी में लोट्या है यो। हाँ बेटा। कुछ ना होवै माँ, छोटे छोटे बाळकां नै छोड़ के मर ज्या उनकी माँ, वे भी तो जीवै हैं अर वे भी पळै हैं, यो भी पळ ज्यागा। राजवीर, पळ तो जागा यो, फिर इसका सिर सा ताता बड़ा है, डॉक्टर नै बुला ल्या, मन्नै लाग्गै इसका बुखार हो गया। बाबू, इसनै मेरे तै पकड़ा द्यो, मैं सीळे पाणी की पट्टी धर द्यूंगी इसके माथे पे। अर देवर, तू इतनै डॉक्टर नै बोल ल्या। आजा बेटा। मम्मी की याद आवै है। बोल भाई पोना, फोन करया था, ले बुढ़िया नै ले गया घर नै। अरे भाई, के कहूँ था, जंगल का शेर था, फिर पिंजरा बना दिया। कोई ऐरा गैरा आके छोरे नै ले गया। अर मैं तो नू कहूँ था, मार दूंगा अर मर ज्यांगा, फिर ये दोनों नाटैं हैं। आ गुंडागर्दी तो नहीं, कोर्ट के सहारै छोरा ल्यांगे। तो तेरी बहू वकील है, केस करण की जिम हमारा है। कोई ऐरा गैरा थारे घर नै बड़ के थारे छोरे नै ले गया, नू थोड़ी होया करै, या तो सरासर गुंडागर्दी है। इस पे तो इतनी धारा लाग जाएगी, उसके बाद ना होगी समझ। हमनै कोनी बेरा जी, कौण सी धारा के होवै है। बस एक माँ की ममता तै बेटा बिछड़ रहा है। मन्नै मेरा बेटा दिवा दो, और किमे कोनी चाहिए। न्यू आंख्यां तै नीर मत बहाओ जी, इबे कानून जीवै है, तमनै थारा छोरा मिल जाएगा। न्यू तो कोई किसे के बाळक नै ठा ले जाएगा। एक काम करो, तम मन्नै सारी बात बताओ पहले, जब तो मैं केस लड़ूंगी। बात तो या है जी, उसका असली बाप वो ए है, पर 9 महीने पेट में तो मन्नै राख्या है, मन्नै जन्म दिया उसतै, मन्नै ओड़ करया वो, उसतै फालतू तो हक मेरा होगा। मतलब कहण का यो है, बाप का नाम मन्नै दिया, इसके बाळक कोनी होते, मन्नै इस ती ब्याह कर लिया। न्यू बताओ, हमनै पाळ्या, इसनै जाम्या, तो वो बाप किस तरह होया? उसका कोई हक कोनी उस बाळक पे। हम हाथ जोड़ां थारे आगे, हमनै म्हारा बाळक दवा दो। पोना, भड़क ना लेवै, इसनै तो इसे इसे केस सुलझाए हैं जो छोड़ छोड़ के भाज गए। और जितने केस लड़े हैं ना, सारे जीते हैं। बहू किसकी है? संदीप पोना की। भाई, तन्नै तो डायलॉग आवैं हैं, तू घमंड दिखावै तेरी बहू का, लेकिन म्हारे दिल पे के बीत रही, शायद तू समझ कोनी सकता। भाई, अपणा करके केस लड़ेगी या, ठीक सै। तम टेंशन ना लो, मैं उसके घर नै अपणे आप नोटिस पुचवा दूंगी अर उसनै कोर्ट में भी ले आऊंगी। बस जिस तरह मैं कहूँ ना, तम उस तरह करी जाइयो। तो ठीक सै जी, उनके घर नै सम्मन भिजवा दो। कर लिया काम है? भाभी, देखिए, यो कागज आया है, क्यां का है? ये तो कोर्ट के सम्मन हैं। कोर्ट के सम्मन? लेकिन किस चीज के? जिसका तू छोरा लेके आया ना, उननै दावा कर दिया कि यो छोरा म्हारा है। ये उस केस के सम्मन हैं अर कोर्ट में बुलाए हैं। तो इसका मतलब भाभी, मेरा छोरा मेरे तै दूर हो जाएगा, कोर्ट उन ती दुआ देगा? राजवीर, तू टेंशन क्यों ले रहा है? तेरी भाभी वकील सै अर यो तेरा छोरा है। अगर तू किसे और का खून भी लियावै ना आड़ै, मैं फिर भी साबित कर दूंगी कि वो तेरा छोरा है। तेरे बाळक नै तेरे तै कोई दूर नहीं कर सकता। भाभी, मन्नै कोनी बेरा तू के साबित करेगी, लेकिन एक बात बता दूं तन्नै, मेरी जिंदगी में एक ए दीपक है, यो जीनू। जै यो मेरे तै दूर हो गया ना, तो न्यू समझ ले, अपणा देवर नै खो देगी तू। तू इसनै साधारण केस ना समझै, न्यू सोच ले, या मेरी जिंदगी की जंग है। राजवीर, तू तो बावळे मन्नै कती हळके में ले गया। जब मैं स्यामी आळे वकील तै सवाल जवाब करया करूँ ना, तो वकील वकील के नहीं, जज के भी पसीने आ जाया करैं। चिंता ना करै, इस छोरे नै आड़े राखांगे। अगर वो हाथ भी ला दे ना, तो मेरा नाम बदल दिए तू। बस तो भाभी, न्यू सोच ले, अगले ही कोर्ट में रह रह माटी करणी है, उननै ही बेरा पाटै किन तै पंगा लिया है। तो ठीक सै राजवीर, जिसा राजा युद्ध में जाण खातर अपणी तैयारी करया करै ना, न्यूए मैं अपणी तैयारी कर ल्यूँ। ठीक सै, अर चिंता ना करै, तेरी भाभी तेरी गैला खड़ी है। संदीप, फाइल दे। हाँ जी, कोर्ट की कार्रवाई शुरू करो। जी जज साहब, कटघरे में जो आदमी खड़ा है, वो मेरा देवर है, अर इसका बस इतना ही कसूर है कि यो अपणे बाळक नै वापस ले आया, अर ये इल्जाम लगावै है कि म्हारा बच्चा हमनै वापस चाहिए। जब खून इसका हो गया, तो फिर ये वापस क्यूकर ले सकै हैं? अच्छा जी। हाँ तो वकील साहिबा, आपका के कहना है इस बारे में? जी जज साहब, जो मेरी साथी वकील है, या केस नै और ढाल घुमाण लाग रही है। ये जो मेरे क्लाइंट खड़े हैं, बच्चा तो इनका है, खून का रिश्ता कोई मायना ना रखता जज साहब। या वा माँ है जिसका बच्चा जबरदस्ती छीना गया है। 9 महीने इसने पेट में राख्या और 5 साल इसने परवरिश करी, तो इसका हक कित तै हो गया? पर जज साहब, आज यो सारा परिवार आड़ै आके बैठ गया। उस दिन कित था जब मन्नै दुनिया के ताने सुने थे? सुनो जी मेरी बात, आपने जो कुछ भी कहना है, कटघरे में आके कहो। जज साहब, मन्नै कुछ ना चाहिए। मैं झोली फैला के अपने बालक की भीख मांगू थारे तै। उस टाइम पे यो परिवार कित था जब मैंने इनके आगे हाथ जोड़े थे कि मेरे बालक नै इसके बाप का नाम दे दो। इनने जब मेरे बालक तै पाप कही थी, वो दिन मैं कदे ना भूल सकती जज साहब। मैं कुंवारी माँ बनी थी, दुनिया के ताने मन्ने सुने, इसने ना सुने। आज क्यूकर मेरे बालक पे यो हक जतावे है? एक बालक पे उसकी माँ का हक होवे है, बाप का कोई हक ना होता। मन्ने मेरा बालक चाहिए, चाहे मन्ने कुछ करना पड़ो। मैं थारे आगे हाथ जोड़ू जज साहब। जज साहब, इसके आंसू पै ना जाओ। जब या कंवारी माँ बन गई, तो आप आड़े तै आइडिया लगा लो, इसका चरित्र कितना खराब है। अर आप नू देखो ना, कम तै कम राजवीर नू तो सोची, मैं इसने बाप का नाम दे दूं, पर वा भी सुहाण कोनी होई। इन्ने दूसरा ब्याह कर लिया, राजवीर की तो इसने बाट भी ना देखी। ये तो वकील हैं, इनका तो रोज का काम है बातां नै घुमाण का, पर मैं बात ना घुमाऊं। एक माँ की आत्मा कदे भी झूठी गवाही ना देवे। और के कहें, बाट ना देखी, बाट आदमी खू रहा हो ना, उसकी देखी जाया करे, मरे होड़ की बाट ना देखी जा। जज साहब, मेरे धोरे या खबर आई थी कि राजवीर शहीद हो गया, तो मैं के करती? मेरे बालक ने लेके कित जाती? इनने तो भगवान बन के मेरे तै सहारा दिया था। मेरे बालक की परवरिश करण खातर मैंने इनका सहारा लिया था जज साहब, मैं आज भी गलत कोनी। और जज साहब, मैं तो एक ए बात कहूंगा, जे कुएं में पड़ के मर जांदी, फिर यो छोरा कित तै ले लेंदा? हाँ, मैंने शादी करी इस तै, लेकिन इस समाज तै डर के। क्यों? क्योंकि इसने नू कहण लागे थे, अक या कुंवारी माँ कुकर बन गई, इसका बाप कौन है? जिब मैंने इसती बाप का नाम दिया, और आज यो के कह है, अक मैं इसका बाप सूं। ना जज साहब, जो जन्म दे वो बाप कोनी होंदा, जो पाला वो भी तो बाप हो है। हमने न्याय दे दो। कौन सा न्याय जज साहब? जो दो दो लुगाई राखे ना, उसने अय्याशी कह्या करें। और रही बात इस औरत की, वो अपने परिवार धोरे भी अपनी जबान ने संभाल ले, के बोलण लाग रही है? ना तो क्या करेगा? Order, order. एक सेकंड में जेल में। चुप हो जाओ। क्या कर देगी तू? क्या करेगी? आइए, आप आइए। गुंजन जी, देखो गुंजन जी, आपने तो आच्छी ढाल बेरा है कि कोर्ट अपना फैसला दलीलां और तथ्य के आधार पर कदे भी ना सुना सकती। कोई भी पुख्ता सबूत ना मिलने के कारण मैं थामने नेक्स्ट हियरिंग दूँ हूँ। इतना थाम एक काम करो, इस लड़के का डीएनए कराओ, ताकि नू बेरा लाग सके कि इसका असली बाप है कौन। उसका आधार पर हम फैसला सुनावांगे। The court is adjourned for next hearing. Court फैसला करेगा जब भी करेगा, नू अन्न पाणी छोड़े पार थोड़ी ना पड़ेगी। तै रोटी खा ले, खड़ी हो ले। क्यूकर खा लूं रोटी? जिस बालक के बिना एक सेकंड भी ना रहा करते, इब नू देखो ना कितने दिन हो गए उसकी शकल देखे। मेरे हलक तै नीचे तो पाणी क्यूकरे भी ना जावे। मन्ने मेरा बालक चाहिए, ना मैं तो मरे जाऊंगी उसके बिना। सविता, तू के कहण लग रही है, इतना होश भी है? म्हारा के किमे ना लागे था वो। आज यो दिन देख के इसा लागे है कि उस दिन मैं मरे जाती तो ठीक था, आज नू घुट घुट के तो ना मरना पड़ता मन्ने मेरे बालक के बिना। इस दुनिया में न्याय कोनी, सब किमे धोखा का हो रहा है। बाकी मैं तन्ने हाथ जोड़ूं, तू रोटी खा ले, म्हारे पै कोन देखी जांदी। जा, नै रोटी खुआ दे, जा। मैं ना खाऊं रोटी, इब तो रोटी जब मैं खाऊंगी जब मेरा लाडू मेरे धोरै आ लेगा। बता दिव्या, मैं किसनै बोल के ल्याऊं जो इसनै मना ले, अर या रोटी खा ले, किसनै कहूं? सीता बनकर भी नारी को चैन मिला ना जीवन भर। अरे बेटा, तन्नै काल भी रोटी ना खाई और आज भी किम्मे नहीं खा रहा। तन्नै चेकअप करवाया था, तू ठीक सै? के ठीक सै? कल चक्कर आ गया इसनै। तो बाबू, डॉक्टर धोरै गया था मैं, सारे चेकअप कर लिए, किम्मे बीमारी कोन पाई। फेर न्यू बोल्या, काल आ जाइए, एक बार ईसीजी और कर द्यांगे तेरी। भाई, हारी बीमारी का बेरा कोन पाट्या करै, के बेरा कितनी बड्डी बीमारी लाग जा। बाबू, मेरै सब तै बड़ी बीमारी तो छोरा आली है। जब वो मन्नै मिल जा ना, तो मैं जम्मा ठीक हो जाऊं। राजवीर, के बावळे आली बात करण लाग रह्या है? छोरा तो तेरे धोरै ए है। इब गुंजन नै रोटी खुआ के सुआया है। बेटा, तेरे तो खामखा का बहम हो रहा है। केस चालण लाग रहा कोर्ट में। अच्छा माँ, आपां केस जीत जावांगे के? हाँ, आपां जीतांगे बावळा। फिर तो ठीक सै बाबू, मेरा छोरा मेरे धोरै रह जाएगा, कित्ते कोन जावै वो। छोरा इब भी अपणे धोरै है, तू रोटी पाणी खा ले। देख क्या हालत बना ली अपणी। और के बेटा, देख पागल सा हो रहा है। तेरा बेटा तेरे धोरै है, हम रहे तेरे धोरै, तन्नै क्यां की चिंता हो रही? जज साहब, ये लो, डीएनए रिपोर्ट आ गई जी। देखो जी, डीएनए रिपोर्ट आ गई है और इस तै न्यू बेरा लाग्गै है कि इस बच्चा का बाप राजवीर है। जज साहब, डीएनए रिपोर्ट तै तो आपनै बेरा पाट गया होगा, राजवीर इस बच्चे का बाप है। अर हाथ जोड़ के प्रार्थना आप तै, इस बच्चे नै इसके बाप तै दूर ना करो। 5 साल दूर रहा है, अपणे बच्चे के मारी पल पल तड़फ्या है। अर एक रिक्वेस्ट और थी जज साहब, आप फैसला सोच समझ के सुणाइयो। अगर फैसला इसके हित में दिया, तो बच्चे की अच्छी परवरिश नहीं कर पाओगी। और यो वो बाप है जो बच्चे नै अच्छी एजुकेशन दे सकै है, अच्छे संस्कार दे सकै है, और इसके तो चरित्र में दाग है। जज साहब, शादी करणा चरित्रहीन है? इसने जो फैसला लिया अपने बाळक खातर लिया होगा। जज साहब, अगर अपने बाळक नै पाळणा चरित्रहीन कहवाणा है ना, तो देश की सारी औरत चरित्रहीन है। या तो एक लुगाई है, या मेरे चरित्र पे क्यूकर आंगली ठा सके है? एक औरत गलत हो सके है, पर एक माँ कदे भी गलत नहीं हो सकती, जज साहब। और न्यू बताओ जी, जिस औरत का आदमी मर जा है, क्या वो विधवा की जिंदगी काटेगी पूरी? उसके भी कुछ अरमान होते होंगे। और मैं अपनी मेहनत तै अपने बाळक नै पाल लूंगी, मन्नै इनका भी सहारा नहीं चाहिए, पर मन्नै मेरा बाळक दे दो। देख लो जज साहब, अपने बाळक खातर कितनी रिक्वेस्ट करण लाग रही है या। जज साहब, इसने काल की रोटी कोनी खाई है, न्यू कह मन्नै मेरा बाळक चाहिए। देखो प्रीति जी, माँ की ममता की हम कदर करां हां, लेकिन कोर्ट कदे भी भावनाओं में बह के फैसला कोन सुणाया करै। यो बच्चा राजवीर का है और एक बाप अपणे बच्चे की परवरिश खूब कर सकै है, क्योंकि माँ अकेले उसकी शिक्षा, खाण पाण हैंडल कर कोन पावैगी। इसलिए या अदालत इस फैसले पै पहुंची है, बच्चे की कस्टडी राजवीर तै दी जा है। देखो, मैं आपनै देण के बारे में सोच सकूं था, लेकिन आपनै दूसरी शादी कर ली, तो ईब इस बच्चे पै आपका कोई हक कोनी। धन्यवाद जज साहब। संभाल अपणा आप नै। जज साहब, बहुत गलत करया आपने यो। श्वेता, श्वेता। सविता। राजबीर, हम केस हार तो गए थे, इब क्यां खातर बुलाए? भाई पवन, हम कोर्ट में तो केस जीत गए, पर उस भगवान कै आगे हार गए। भगवान के घर नै हार गए? मैं समझा कोन्या राजबीर। मतलब नू है भाई, जिस दिन तै मन्नै एक माँ की आत्मा रुवाई थी ना, उस दिन तै मैं बीमार रहण लग गया। आज मन्नै बेरा पाट गया, दूसरे घर का दीपक बुझा के नै मैं अपणे घर में उजियाला कोनी कर सकदा। मेरे समझ में आ गई, मन्नै बहुत बड़ी गलती करी थी एक माँ तै अपणा बेटा छीन के नै। ज्यां तै मैं हाथ जोड़ के माफी मांगू थार तै, या थारी अमानत थार ती वापस देणा चाहूँ हूँ। क्यों, भगवान नै मेरे ती सजा दे दी। जिस दिन तै मैं इसनै घर नै लेके आया था ना, मेरे इसी बीमारी लाग गई। मैं चंद दिन का मेहमान हूँ अर आज मन्नै बेरा पाट गया, एक बाळक की अच्छी परवरिश बाप नहीं, माँ ही कर सकै है। हाँ बेटा, यो भी जिस दिन तै इस घर में आया है ना, बीमार सीमार ए चाल्लै है। आपकी माँ का हेज करै है। ले जाओ, म्हारे तै गलती होई है बेटी, हमनै माफ कर दिए। अर श्वेता, हो सकै तो तू भी मन्नै माफ कर दिए, तेरा ही बहुत दिल दुखाया मन्नै। राजबीर, मात पिता और कुटुंब कबीला, सारी सै या झूठी लीला। जो सच्चा रहे जबान का, तो उसका मर्दपणा बण्या रहता है। आज मैं जबान दूं तन्नै, इस छोरे का स्कूल में नाम लिखवावांगे ना, तो बाप का नाम राजबीर होगा। बस जाणा अनजाणा में कोई गलती होगी हो, तो भाई नै माफ कर दिए।